शर्ती पुगाणी होंगी रे। हंसी खेल नहीं से, 16 शर्त पुगाणी होंगी, हंसी खेल नहीं से। और मेरी गेल्यां ब्याह करवाना, मेरी गेल्यां ब्याह करवाना, धक्का पेल नहीं से। 16 शर्त पुगाणी होगी, हंसी खेल नहीं से। 16 शर्त पुगाणी होगी, हंसी खेल नहीं से। बहुत अच्छे। नू कहने लगी कि मेरी गेल्यां ब्याह करवाना धक्का पेल नहीं से और 16 शर्त पुगाणी होंगी, हांसी खेल नहीं से। पहली बात के माध्यम से क्या भली कैसे के के शर्त बताने लगी, के बताया करो जी? हाँ। हाँ। बहुत अच्छे। देखो जब कमरे में, हेर जब कमरे में आवेगा रे, जब कमरे में आवेगा। मैं कुर्सी मेज बिछाऊं ना, सहज सहज पां टेकूंगी, कदे भाज के तेज बिछाऊं ना। तेरे आराम करण की खातर सतरंग सेज बिछाऊं ना। पलंग होरी गलीचे में तेरी करके हेज बिछाऊं ना। पलंग और गलीचे में तेरी करके हेज बिछाऊं ना। जिन तिल्ला में ते काढ़ा जावे, तिल्ला में ते काढ़ा जावे, तिल्ला में ते लई से। 16 शर्त पुगाणी होगी, हंसी खेल नहीं से। 16 शर्त पुगाणी होगी, हंसी खेल नहीं से। जब इतनी शर्त सुनता है वो वीर विक्रमाजीत, तो प्रेमी सज्जनों सोच में पड़ जाता है। नू कहने लग गया कि मैं तेरी गेल शादी कर रहा हूं, तू तो मुझे ऐसी शर्त बता रही जैसे मैं कोई बाहर का हूं, मैं कोई पड़ोसी हूं। सुन मेरी बात, जो पति पत्नी के रिश्ते होते हैं, जो एक पत्नी का फर्ज होता है पति की सेवा करना, वो सेवा तो तू मेरी करेगी। नू कहने लगी, सुन, सेवा सेवा कुछ नहीं, नू सो इतना समझ ले कि मैं तो तेरे से बात तक नहीं करूंगी। और कदे तू नू सोचता हो कि मेरा ब्याह हो गया, मेरे लिए बढ़िया बढ़िया पकवान बनाएगी, मेरी सेवा करेगी, मेरे कपड़ों में प्रेस करेगी, तो भूल जा। सुन, अभी मेरी कौन कौन सी शर्त है, के कहने लगी भला? कैसे? जब भोजन जिम्मण, जब भोजन जिम्मण आवेगा रे, भोजन जिम्मण आवेगा। मैं लेके पंखा डोलूं ना, मोहरा असर पीकणी मणीत तेरी खाली जेब टटोलूं ना। दारू पी के रे आवेगा तेरे सर दा बूबा रोड़ूं ना। ओढ़ पहरी, ओढ़ पहरी सिंगर के ने तेरी जोबन झाल झकोरूं ना। ओढ़ पहर सिंगर के ने तेरी जोबन झाल झकोरूं ना। मैं फिरूं सांडनी जंगल के मां, फिरूं सांडनी जंगल के मां। भली न के लही से। 16 शर्तें पुगाणी होगी, हंसी खेल नहीं से। 16 शर्त पुगाणी होगी, हंसी खेल रही सै। और दूल्हे का सेहरा सुहाना लगता है। दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है। लगता है। दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। हो पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते, पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते। अब तो हर पल बेगाना लगता है। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है। लगता है। दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। दूल्हे का। बहुत अच्छे। बहुत अच्छे। देखो मेरे कैसा। मेरे कैसा रा, मेरे कैसा इस दुनिया में, मेरे कैसा इस दुनिया में। जिगर सांप का कोन्या, नहीं निति नर जाणू सूं, मेरे लेस पाप का कोन्या। गंधर किन्नर रहे रखवाले, कर तीन ताप का कोन्या। जुणसा पहले, जुणसा पहले बोलेगा वो असल बाप का कोन्या। जुणसा पहले बोलेगा वो असल बाप का कोन्या। तेरी टूटी गोणी रे बाजली गड़ी रहा, टूटी गोणी बाजली गड़ी रहा। सख्त सकेल नहीं सै। मेरे 16 शर्त निभाणी होगी। मेरा हंसी खेल नहीं सै। मेरा 16 शर्त पुगाणी होगी। हंसी खेल नहीं सै। प्रेमी सज्जनों, जब इतनी शर्त सुनता है वो वीर विक्रमाजीत, तो सोच में पड़ जाता है। नू कहने लग गया, आखिर मैं शादी अगर इसके साथ में कर भी लूं तो क्यों करूं? ये तो बुआ बन के मेरे ऊपर तो हुक्म चला रही है। ये तो सारी बात ऐसे बता रही है जो एक भी बात मानने की नहीं है। प्रेमी सज्जनों, नू कहने लगी, देख ले, सोच ले, इब भी तेरे पास टाइम है, वक्त है, कदे तू नाट जा। इब भी सारी हाँ भर ले, अगर शादी करेगा तो ये शर्त माननी पड़ेंगी, वरना मेरी तरफ से तो अभी भी ना है। प्रेमी सज्जनों, और आखिरी बात में के शर्त बताया लक्ष्मी चंद जी ने, के बताया गुरुजी? हाँ। वो बहुत अच्छे। देखे 16 शर्त पुगाणी होंगी, 16 शर्त पुगाणी होगी। दूर का साथी करूं कोन्या, वीर मर्द का हुआ करे, सीखू बात करूं कोन्या। ओढ़ूं पहरूं सिंगर कहने तेरे, हाजिर गात करूं कोन्या। लक्ष्मी चंदी, दिखे लक्ष्मी चंदी पैज की पूरी, कद पहले बात करूं कोन्या। लक्ष्मी चंद पैज की पूरी, कद पहले बात करूं कोन्या। दिखे मांगे राम बोलते हैं पति, मांगे राम बोलते पति। अरे पैनी से नहीं सै। मेरे 16 शर्तें पुगाणी होंगी, हंसी खेल नहीं सै। 16 शर्तें पुगाणी होगी, हंसी खेल नहीं सै। और मेरी गैल्या ब्याह करवाना, मेरी गैल्या ब्याह करवाना, धक फिर हंसी खेल नहीं।